दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स पर। दोस्तों वैसे तो आप सभी जनबे करीला कि बिहार राज्य ई देश के बहुत कुछ देल बा और आज के ई वीडियो में हम बिहार के IAS टॉपर शुभम कुमार के बारे में बात करे वाला बाटी जी अपने गांव और माटी के नाम रोशन कई देल बाटे और ई हमन पचन खातिर भी बड़ी गर्व के बात बा। हम आप सभी के बता दें कि शुभम बिहार के कटिहार जिला के रहे वाला बाटे। भारतीय प्रशासनिक सेवा में चयनित भइल शुभम कुमार IIT बॉम्बे के छात्र रहल बाटे और यहाँ से बीटेक के डिग्री हासिल कैले बाटे। यही के साथे शुभम सिविल इंजीनियरिंग में भी स्नातक डिग्री प्राप्त कैले बाटे। जानकारी खातिर बता दें कि शुभम इससे पहले भी UPSC द्वारा आयोजित सिविल परीक्षा 2019 में 290 रैंक पा चुकल बाटे। इनकर कड़ी मेहनत के बलबूते आज ही वर्ष 2020 के परीक्षा में टॉप कर इतिहास रच दिल बाटे। टॉपर बनने के बाद से शुभम के घरे बधाई देवे वाले के भीड़ जमा हो गई बा और पूरे क्षेत्र में चारों तरफ खुशी के माहौल भी बन गई बा। राजनेता से लेकर प्रशासनिक अधिकारी भी शुभम और उनके परिजनों के फोन कर बधाई दे रहल बाटे। आज शुभम अपने मेहनत के बदौलत सफलता प्राप्त करके बिहार के गौरव बढ़ाइले बाटे और ई आज लाखों युवाओं खातिर प्रेरणा के स्रोत बन गईले। एकरे अलावा हम आप सभी के बता दें कि शुभम के पिता देवानंद सिंह स्थानीय ग्रामीण बैंक में मैनेजर के तौर पर नौकरी करत बाटे। एकरे अलावा इनकर परिवार में माता और एक बहन भी बाटी। दोस्तों शुभम कुमार 10वीं तक के शिक्षा विद्या विहार रेजिडेंशियल स्कूल पूर्णिया से पूरा कैले और एकरे बाद ये अपन 12वीं के शिक्षा चिन्मया विद्यालय बोकारो से कैले। एकरे बाद शुभम कुमार IIT करे खातिर मुंबई चल गईले जहां से वो सिविल इंजीनियरिंग के पढ़ाई शुरू कर दिल रहले। इंजीनियरिंग की पढ़ाई खत्म भइले के बाद शुभम कुमार नौकरी करे के बजाय UPSC के तैयारी शुरू कर दिले और ई चीज में शुभम कुमार के परिवार वाले भी इनकर साथ बखूबी दिले और आज इनकर कड़ी मेहनत और सपोर्ट के बदौलत ही ये अपन सफलता के सीढ़ी चढ़ गईले। इस सफलता के बाद शुभम कुमार के चयन इंडियन डिफेंस अकाउंट सर्विसेज में हो गई बा। तो दोस्तों आप सभी के IAS शुभम कुमार के ई वीडियो देखकर कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।